बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, जॾहिं बि तकलीफ़ूं इंसान ते ईंदियूं आहिनि, नंढे सोच वारा माण्हू जेके आहिनि हर शइ खां बेज़ार थी वेंदा आहिनि। हाणे जीअं हे ॿोॾ आई आहे, बारिशूं थियूं आहिनि, माण्हू चवनि था यार असां हिन मुल्क खां ईअं भला हुआसीं, पर यकीन ॼाणो हिन धरतीअ जहिड़ो को धरती कोन्हे, हिन मुल्क जहिड़ो को मुल्क कोन्हे। मुल्क जो कहिड़ो कसूरु आहे? कसूरु आहे मुल्क खे हलाइण वारनि जो, कसूरु आहे मुल्क ते हुकुमरानी करण वारनि जो। अलाह जूं सभु नेमतूं हिन मुल्क वतन में आहिनि। पहाड़ आहिनि, समुंड आहे, दरिया आहिनि, रेगिस्तान आहे, ऐं इहे शयूं जंहिं बि मुल्क में हूंदियूं आहिनि उहे मुल्क हमेशह आबाद हूंदा आहिनि। बसि ज़रूरत आहे त अहल हुकुमरान ऐं सचनि इंसाननि जी जेके हलाइण वारा हुजनि। मुल्क कॾहिं बि ख़राबु न हूंदो आहे। का पार्टी आहे, उहा पार्टी बि ख़राबु न आहे हूंदी। असां पार्टीअ ते तनक़ीद कंदा आहियूं। पार्टी छा आहे? पार्टी त हिकु कागज़ जो टुकड़ो आहे, उन ते सभिनी जूं सयूं हूंदियूं आहिनि। असां अमूमन पार्टी खे घटि वधि चवंदा आहियूं। पार्टी ख़राबु न आहे, पार्टी खे हलाइण वारा ख़राबु हूंदा आहिनि। उहे जेके पब्लिक खे नुक़सानु ॾींदा आहिनि, आवाम खे पंहिंजो न सम्झंदा आहिनि, आवामनि जे हक़नि खे ग़ज़ब करे खाई वेंदा आहिनि, आवाम ताईं पैसो पहुचणु न ॾींदा आहिनि। हीअ जेके हुकुमरान दुनिया जा कर्ज़ खणंदा आहिनि, कहिड़े बिहाफ़ ते खणंदा आहिनि? आवाम खे गिरवी करे मुल्क जी नेशनलिटी ॾेखारे हीअ वतन आहे त तॾहिं इन्हनि खे कर्ज़ बि मिले थो। असांजो मुल्क सोनू आहे। पाकिस्तान जहिड़ी धरती तव्हांखे दुनिया में किथे न मिलंदी। हीअ धरतीअ जो को बि ॾोह न आहे। असां चऊं असां सां पहाड़ कयो, असां चऊं असां सां रेगिस्तान थो करे, छा थो करे? पाकिस्तान जा रोड था असां सां ज़ुल्म कनि, पाकिस्तान जूं ज़मीनूं असां सां नाजाइज़ियूं थियूं कनि, पाकिस्तान जा हुकुमरान असां सां ज़ुल्म था कनि। जेके पाकिस्तान खे हलाइण वारा आहिनि उहे करप्ट आहिनि, उहे राशी आहिनि। अवाम खे उन्हनि भोलड़ो करे लधो आहे। असांखे ज़रूरत आहे ईमानदार हलाइण वारनि जी। असांखे ज़रूरत आहे ग़रीबनि जे अहसास खे सम्झण वारनि जी। असांखे अहिड़नि हुकुमरान जी ज़रूरत न आहे जेके असांखे ई गिरवी करे पंहिंजा खीसा भरनि, पंहिंजा महल ठाहिनि ऐं पंहिंजी प्रॉपर्टी सॼी मुल्क खां ॿाहिरि ठाहिनि। हिन महिल ॿोॾ अची वई, बारिशूं हलनि पियूं, 50% पाकिस्तान ॿुॾी चुको आहे। छा कंहिं बि हुकुमरान जे घर ते पाणी लथो? तक जे कंहिं बि MPA MNA जो घर ड्रथो? कंहिं UC चेयरमैन जो घर ड्रथो? कॾहिं बि न ड्रहंदो। छो जो उहे इन आवाम जे पैसे मां पंहिंजा महल बंगला, पंहिंजूं मज़बूतियूं करे वेहंदा आहिनि। अचूं था त ग़रीब छो थो लुड़े? हर तक में MP MNA त आहे न। केरु कंहिंजो वज़ीर आज़म, वज़ीर आला कंहिंजो ख़्यालु नथो करे, मञोसीं हिन ॻाल्हि खे। पर तक जो MP अगरि पंहिंजे तक जो ख़्यालु करे त सॼो मुल्क बची पवंदो। MNA पंहिंजा फंड जारी करे त सॼो मुल्क बची पवंदो। MPA MNA CM अगरि DC खे फुल पावर करे, पुलिस खे अलर्ट करे, सभु कुझु थी सघे थो। मुख़्तियारकार खे हुकुम करे सभु कुझु थी सघे थो। पाणी जी नेकाली थी सघे थी। उहे सभु ऑफिसनि में वेही चांहि संबोसनि जो मज़ो था वठनि। ॿाहिरि निकिरनि त पब्लिक जो उन्हनि खे अहसासु थिए। असुल में इहे करणु कुझु नथा चाहिनि। सॼी सिंध बलूचिस्तान जा माण्हू रोडनि में फाथा पिया आहिनि। पंहिंजे 10 आङुरनि जो ज़ोर ॾेई सुवारियूं ऐं ट्रैफ़िक जमो कंदा आहिनि त इलेक्शन वारनि खे खणी अची असांखे वोट ॾियनि। इहा ट्रैफ़िक काॾों थी अचे? अगरि अहिड़ी होशियारी हिन ॿोॾ जे दौर में करे त जेके माण्हू फाथल आहिनि उन्हनि खे फ़ौरन कंहिं महफ़ूज़ जॻह ते पहुचायो वञे त यकीन कयो कंहिंजे बि वातां ग़लति लफ़्ज़ न निकिरंदो। हर माण्हू चवंदो असांजी गवर्नमेंट मदद कई, इहे अलाह जूं आफ़तूं आहिनि, उनखे गवर्नमेंट छा करे? उहे गवर्नमेंट जे लाइ सुठा अल्फाज़ कढी सघनि था। हीअ जेके गारियूं, गंद, घटि वधि बुजा जेके इन्हनि खे मिलनि था न, इन्हनि खे किरदार जे करे था मिलनि। किरदारु भलो हूंदो, अहल हूंदा त कोई छो उन्हनि खे चवंदो? दुनिया जा ॿिया मुल्क ॾिसो, उते बि त वज़ीर आज़म आहिनि, उते बि त वज़ीर आला आहिनि, उते इहे ऑफिसर आहिनि। उन्हनि जे हथां चांहि जो कोप किरे थो, उहे बि पाण साफ़ था कनि, ऐं हिते ई पाणी में लही नथा सघनि। ॿी ॻाल्हि इहा आहे त सरकार वटि कराची में, लाड़कड़े में अगरि इहे ई गाॾियूं 600-700 गाॾियूं आहिनि त इहे ई अगरि मोकिलिनि सिंध बलूचिस्तान ॾे, तमामु आसानी सां ॿोॾ मुतासिर पंहिंजे महफ़ूज़ जॻहनि ते पहुची सघनि था। उन्हनि खे राशन बि मिली सघे थो, उन्हनि खे टेंट बि मिली सघनि था।
टेंटनि ते हिननि जो धाड़ो, राशन ते हिननि जो धाड़ो 2010 जी ॿोॾि में वॾेरनि छा कयो, जेके बि राशन जा ट्रक ईंदा हुआ उन्हनि खे ज़बरदस्ती पंहिंजे ओताक में लिकाए उहो सामान ग़रीबनि खे न ॾिनो हिननि। उन अटे में, उन चांवरनि में जीत पइजी आहे, पोइ उन्हनि खे रस्ते ते हारियो वियो। मतिलबु जेको बि राशन हुयो, उहे जेके कपिड़ा माण्हुनि मोकिलिया उहे सेंवरिजी विया, पर कंहिं ग़रीब खे हिननि न ॾिनो। सेम हाणे बि इहो ई असरु आहे, ग़रीब खे कोन ॾींदा। जेके सोशल वर्कर आहिनि, जेके NGOs वारा आहिनि, जेके पंहिंजी मदद पाण तहत हिक ॿिए जी वीचारा मदद था कनि, उहे पहुची सघनि था। बाक़ी गवर्नमेंट जो ऐलानियल कुझु बि नथो पहुची सघे, उहे सिर्फ़ु वॾेरनि जी औताक ते। वॾेरनि खे कहिड़ी बुख आहे? दोस्तो, कहाणी जो मक़सदु इहो आहे त हुकूमत खे वॾो पावर हूंदो आहे। हुकूमत छा बि करे, रातो राति कलाकनि जे कलाक अंदरि सभु कुझु करे सघे थी, पर हुकूमत कोन थी करे। ताज़ी ख़बर त जोही बि ॿुॾी वई, कैनशा में पाणी अची वियो, 50% 70% मेहड़ खे ॿुॾण जो ख़तरो आहे। त माण्हू निकिरण जी कोशिशि त कनि था पंहिंजी मदद पाण। तव्हांखे हिकिड़ो पैगाम आहे त तव्हां सभु कुझु अखियुनि सां ॾिसी छॾियो। सुभाणे इहे ई माण्हू वरी तव्हांखे हिकु हिकु सॾु करे राशन जी बोरी ॾेई ऐं वरी चवंदा त मां तव्हांखे न ॾिनो हो, वोट जे टाइम वरी तव्हांखे ईअं चवनि न, त पोइ तव्हांखे जेको जवाबु अचे त उहो ॾिजो उन्हनि खे। ऐं पाणीअ खे पंहिंजे रस्ते जी ख़बर आहे। हीअ जेके हथरादू कट ॾिना विया आहिनि, तॾहिं सिंध वासी ऐं बलूचिस्तान वासी ॿुधा आहिनि। न त पाणीअ खे पंहिंजे रस्ते जी ख़बर आहे त पाणीअ खे किथां वञिणो आहे। मुंहिंजो पैगाम पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। मां नओं पैगाम खणी वरी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।